नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। त समाचार के शुरुआत करबो आज की प्रमुख समाचार ले। सक्ती जिला के थाना म पदस्थ आरक्षक के खिलाफ एक महिला दुष्कर्म के केस दर्ज करिन। आरोपी आरक्षक फरार, तलाश जारी। भूपदेवपुर थाना म पदस्थ आरक्षक मनोज यादव ले जान पहचान करके बिहाव के वादा कर 5 जून 2019 ले लगातार दैहिक शोषण के मामला आगू आहे। सांसद कमलेश जांगड़े रेल मंत्री ले मुलाकात कर सक्ती बाराद्वार रेलवे स्टेशन म रेल सुविधा बढ़ाए सेती दिन हे ज्ञापन। कमलेश जांगड़े के स्थानीय होए के फायदा अब लोगन ला मिल सकत हे। बलौदाबाजार हिंसा म भीम आर्मी के प्रदेश अध्यक्ष राजकुमार जांगड़े गिरफ्तार, अब तक के सबले बड़का गिरफ्तारी। छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला मुख्यालय म 10 जून के होए हिंसा अउ आगजनी के मामला म ए कार्रवाई। एसबीआई गौरेला के आघू एक युवती के निर्मम हत्या के मामला आघू आए, जिहां जीपीएम पुलिस नाकाबंदी कर चंद घंटा म आरोपी ला पकड़िस। घटना मझनिया बेरा के, जब आरोपी दुर्गेश प्रजापति नामक आदमी रंजना नामक यादव युवती ले चाकू मार के कर दिस हमला। छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला म एक घर के कमरा ले बुजुर्ग छोटेलाल पांडे के शव मिले हे। घटना शंकर नगर क्षेत्र के चांपा थाना के बताए जावत हे, जिहां चोरी होए के आशंका तक लगाए जावत हे। देश के पहली किसान स्कूल वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू बहराडीह म होइस श्रद्धांजलि कार्यक्रम के आयोजन। फलदार अनार पौधा के घलोक करिन रोपण, जिहां नम आंख ले दिन हे श्रद्धांजलि अर्पित। नवा भारतीय आपराधिक कानून ला लेके जैजेपुर म अनुविभागीय स्तरीय जागरूकता कार्यशाला के होइस आयोजन, जिहां अब 1 जुलाई के नवा कानून देश म होही लागू। छत्तीसगढ़ सरकार जन दर्शन के करिस शुरुआत, लोगन ला मिल के समस्या के हल करे जावत हे, त वहीं मुख्यमंत्री निवास कार्यालय म जन दर्शन कार्यक्रम शुरुआत करे हे। सबो समस्या के निराकरण करे सेती अधिकारी मन ला दिन हे जरूरी दिशा निर्देश। सक्ती कलेक्टर उल्लास कार्यक्रम के बेहतर क्रियान्वयन बर दिन हे बैठक। राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 के अंतर्गत कलेक्ट्रेट के सभा कक्ष म ए होइस आयोजन। जनपद पंचायत जैजेपुर के भोथिया के सड़क के हाल बेहाल, दर्राभाठा, खमरिया अउ नवा तहसील होवत कचंदा तक के सड़क के दशा दयनीय, जिम्मेदार मन ला नइ हे कोनो सुध, होवत हे आए जाए म भारी परेशानी। छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के स्कूल म पांच अनुपस्थित शिक्षक मन ला सेवा ले बर्खास्त के मामला आघू आए हे, जिहां जिला शिक्षा कार्यालय म 11 शिक्षक के विरुद्ध सेवा समाप्ति के अनुशंसा, कलेक्टर के निर्देश म डीईओ करिस कार्रवाई। आंगनवाड़ी सहायिका के रिक्त पद सेती 23 जुलाई तक आवेदन। सक्ती जिला के कंचनपुर जाजंग म आंगनबाड़ी सहायिका के तीन-तीन पद सेती आवेदन आमंत्रित। मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के 22 स्थान म चोरी के घटना ला अंजाम देवइया आरोपी ला सिरगिट्टी पुलिस करिस गिरफ्तार। चोरी के संपत्ति ला शेखर सोनी के पास गोल बाजार म बेचे बतइस। चोरी ले मिले रकम ले अय्याशी अउ शराबखोरी म खर्च करना बतइस। दिन दहाड़े गर्लफ्रेंड के हत्या करोइया आरोपी पकड़ाइस, गिफ्ट नइ लौटाए ले रचिस हत्या के साजिश। छत्तीसगढ़ के गौरेला पेंड्रा मरवाही म एक लड़की ला चाकू मार के हत्या के मामला आघू आए हे। 12 लीटर कच्ची महुआ दारू के संग आरोपी गिरफ्तार। पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी अमित कुमार भारद्वाज, पिता धनाराम भारद्वाज, उमर 35 साल, रहुइया डोंगा कोहरोद, थाना पामगढ़, जिला जांजगीर चांपा के ये मामला। तो वहीं दूसर मामला, थाना नवागढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां 10 लीटर अवैध महुआ दारू बेचत पाए जाए ले एक आरोपी गिरफ्तार। मुखबिर ले सूचना म ग्राम पुटेकेला म शराब रेड कार्रवाई, जिहां आरोपी उमेश कुमार जायसवाल, पिता झामूलाल, उमर 23 साल, साकिन पुटेकेला, थाना नगरदा। आरोपी अपन आंगन म अवैध रूप ले महुआ दारू जब्त कर पुलिस के ए बड़का कार्रवाई। तो हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म आप मन रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करा। जय जोहार।